Hi guys, good morning, good morning, good morning guys. I'm at Sada Jampana hai Jampano hai Sada Jampana ko bolo hai. Em bonte golden dengan suata gizale. Emare inkit kaya cela golden dengan tum Pushpa cela no Pushpa 1, Pushpa 2 movie. इसको मरे से लाकड़ा इंगा है चेदा के तुम कहां Jampana है. इंगा काटने की तुम कौन होता ना शूटिंग. My YouTube family कैसा है तुम्ही सोगली जेली हायली पिली निदोली उठोली कित कोताई अजून देखो निदो नाही उठाय आवेला तुमचो मोगाचो मारियो guys good morning good afternoon आज हम गेले sushi special what is today sushi special what is Japanese sushi master Japanese special okay so am gelo cheshkon menu prepared kelo ha am hinga hai so dia hui Jampana hai o am gelo sushi master okay so te gele first to page che ami hang gaila ha right photo gaila avas kesa आवाज kete je theory आणि सोगले चे hinga akke अरे बाबा सकल पड मरे बाबा सोगले आता याचे hinga आख्यान पोरयलो हा के मुcho sushi त्यो मुcho sushi जायतो हे sushi मुट्टे कितें जाणा तुमी नको येवचान ओके तेजे नांव जोरोम ओके sushi master जावन तू सो जे मरे sushi रॉ हे राइस तो कुक राइस विनेगर शुगर घान ते कुक करता आनी स्टिकी राइस तो स्टिकी ओके आणि आता ते आता प्रिपेअर करता जोरोम प्रिपेअर करता आता sushi म्हणजे 30 संडे कोण 50 संडे कोण येता ओके एक खराब बुकिंग असते तेंगेले आणि त्यांचे पे करू पडा आणि याचे तुम्ही आता याचे हिंगा प्रिपेअर करताय ते प्रिपेअर करतायचे यो याचे आशिष होता याचे हिंग बरयलो हा हिंगा याचे एशकोन आसता सिटिंग एशकोन आसता याचे आता सगळे जे ते गेलो हे मालो हा फोटो मालो आणि ओरिजिनल इट्स हियर ओरिजिनल जोरोम इज हियर say hi how are you all good where you from very busy tonight how many guests 30 guests where you from Japan yeah from Okinawa this guy is from Japan but liar he's from Philippines yeah from Okinawa so already याचे आता प्रिपेअर करता येते tonight okay advance प्रिपेअर करून पडा ना जाल्यार मागीर धांवपा पडटा तेंका सो आता ऑलमोस्ट असे सुशी प्रिपेअर केलो आहे त्यांनी सीधी पडायची व्हाईट और राइस कटिंग व्हाट काइंड ऑफ सुशी इज दिस लक्स इनसाइड और सैल्मन टूना इनसाइड ओके टूना इनसाइड होईल तो टूना हां याचे तो sushi को ये nori this is nori yeah the black one and then rice here तिथे काडे दिसत nori okay and the white hat or rice what is this tuna yeah okay so tuna घालते मी आता यो ते असली बाबी लांब गेलो किती राय लागत रे देन avocado घ्यायला भितर मैं इसको से रोल करपाचो oh wow sexy झाले so prepared करून दोलते मी okay what's this one miso soup yeah okay miso soup ही केलो रेडी ते मी okay video जोरोमा तुमका लाईक झाले जोरोमा सांगा लाईक कमेंट forgot share look outside बायल्यान दाखव जोरोमा तुमक दाखय बायल्यान दाखयता एक मरे ती लाकूड आहे म्हणजे लाकूड जाणट्या पुष्पा मूवी आहे पुष्पा तिथे ते लाकूड आहे ते स्मगलिंग करतायचे ते लाकूड आहे इंगा ये ते इसको ते शेप दिता ते किसोयचे जापान आहे आम्ही जापान मैं सो ट्रांसपोर्ट करते ट्रकान घाताय ओके चल माय बोरिंग ओके गॉड ब्लेस यू तुमका मोगान पाहूया हिंगा ब्लॉग कापरा करता गॉड ब्लेस यू आज कोणाले हॅपी बर्थडे म्हणटा कोणाने 15 वर्ष आले हॅपी वेडिंग मास्टर मोगासो तुमचा मोगाचो मारियो गाइस अनदर डे इन जापान
दुसरे पोटाचे पावले जंपाना पावले ओके बरो आसा पोट बरो आहा थंय पोट दाखय तुमकां वाव थंय जॉगिंगा वचपाचें बी आहा सगळें कळ्ळें आमगे फातोड्डा आहा ते भाशेन थंय हो ग्रावंड तेंगेलो ग्रावंड जंपान आहाय आमी सद्या बरो आहा पोट बरो आहा बरो आसा सिटी म्हणटा मातशें पयस आहा सिटी मातशें पयस आहा बसीन वचूं पडटा सिटी बसीन वचूं पडटा शटल बस ना जाल्यार चलोन देखून पावताय पूण चड टायम लागता चलोन वचूं चल मागीर बरी घेवन ओके चल चल बाय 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 या बॉस टुडे कानापे आयज आमगेले कानापे आहे आणि आमी कानापे ऑलरेडी सेट केलो आहा जंपाना ओके चोवपाक शकताय तुमी आतां हिंगा आमी चोको मूस केला मागीर चोरिसो विथ मेलोन आणि चीज विथ ग्रेप्स वॉलनट्स सुशी केल्या एक आणि गार्नेलेन विथ श्रिम्स विथ मँगो साल्सा चल चोवपाक बरें दिसताय मागीर सायन्सा मागीर चोवपाक बरें दिसता जाल्यार म्हाका प्लीज कमेंटान सांगाय देव बरें कर म्हूण तुमकां सगळ्यां मोग आसूं आनी आमी सगळीं एकवटान रावया